कोमल ॾिसो न अॼु ॿई गॾु वेठियूं आहिनि। इहे सभु अदा हालार जी महिरबानियूं आहिनि। अदा शेरल खे भाऊ हालार चयो त कुंज खे कांच जे रूप में कोमल सां गॾु ॾिसणु चाहियां। कोमल मां ॾाढी ख़ुशनसीब आहियां जो तो जहिड़ी सहेली सां गॾु वेठी आहियां। जनाज़ो कढण वारी कोमल आहे। इहो रिश्तो मां बि न थियण ॾींदुमि जेसि ताईं मां जहिड़ो आहियां। वैसे हालार मोए मारे खां न मरंदो। मरंदो ज़रूर मरंदो। हालार मरंदो। ये हालार न मरंदो त मुराद ज़रूर मरंदो। ये मुराद न मौत त कोमल मरंदी। इज़त जी मौत न पर बेगरत जी मौत मरंदी। न्याणे जो भाउ बणिजी आयो आहियां। भाउ जानवर जो रस्तो रखण आयो आहियां मां। जेको गैरत जो हस लताड़ पियो वञे। जीवन मुंहिंजे अॻियां पोइ तुंहिंजी ज़िंदगी जी आख़िरी बुलो जी आख़िरी तुंहिंजो कदम त चार हथ जा छंडा बि भितर खां ॿाहिरि न वञी सघंदा। मां सिर जो सांगो खणी छॾियो आहे। जेकॾहिं मूंखे रोकण जी कोशिश कई तुंहिंजे लाश खे वरांगे मथां हलियो वेंदुसि। तो मुझे मारे चले मजबूर कई ताबीदार मासूलन जे हथ मजबूर थी तो कल के रिश्ता तोड़ी दो ना भाई दिलदार भा काश तो ये करिया भाई चल कितरो जल्दी न करे वैसे दादा जो बेटी हुजन तो जड़ो भाई हुजन
नजर खाना दिलदार कमाल है। अच्छा कोमल रवि तो सब बाहर आए मुझे ॾाढी ईअं लगी आहे तूं चवे मां तुंहिंजे लाइ पानी भरे अचां मां बि पी अचां ठीकु आहे। आलार के बुधाया सो मारो कर जानू भेड़ कोमल देखनी है तू के बेहोश करे हो।